कोडार बांध के पानी ला अब किसान मन बर छोड़े जाही। किसान मोर्चा के अध्यक्ष ह अदालत के फैसला के दीन हवे जानकारी। छत्तीसगढ़ संयुक्त किसान मोर्चा के पदाधिकारी अनिल दुबे, जागेश्वर प्रसाद, अशोक कश्यप और दूसर पदाधिकारी मन पत्रकार वार्ता में बताइन कि जीवनदायिनी कोडार बांध के पानी ला 200 गांव में छोड़ करके एक उद्योग ला दे के प्रयास जौन करे जात रहिस हे, वो मामला में अदालत हा एक अलग निर्णय इसे दे हे कि अब किसान मन बर उद्योग धंधा ला भी पानी छोड़ना पड़ही। कोडार बांध का पानी, किसानों और लाखों किसानों के परिवार के जीवनदायिनी कोडार बांध को उद्योगों को देकर, करणी कृपा प्राइवेट लिमिटेड को देकर सरकार ने, अधिकारियों ने किसानी खराब करने का काम किया था, जिसके विरोध में किसान लामबंद गांधीवादी सत्याग्रह किए। 2 वर्ष 1 दिन के सत्याग्रह में उद्योगपति ने कोडार बांध के पानी को छोड़ दिया और अन्य जगह से पानी लेने का समझौता कर किसानों की मांग को पूरा किया। अनिल दुबे के कहना रहिस हे कि राजनीतिक ताकत मन उद्योग मन ला फायदा पहुंचाए बर कोडार बांध के पूरा पानी कुछ संयंत्र मन ला दे के फैसला करे रहिन हे। ये मामला में अदालत ह किसान मन के पक्ष ला सुने के बाद फैसला दे हे कि अब उद्योग धंधा मन ला भी किसान मन बर कोडार बांध के पानी छोड़ना पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।